أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. ومن أهل الكتاب من إن تأمنه بقنطار يؤديه إليك ومنهم من إن تأمنه بدينار لا يؤديه إليك إلا ما دمت عليه قائما ذلك بأنهم قالوا ليس علينا في الأميين سبيل ويقولون على الله الكذب وهم يعلمون. صدق الله العلي العظيم. درود شريف पढ़ो. اللهم صل على سيدنا وسندنا وحبيبنا ومولانا محمد النبي الأمي وعلى آله وبارك وسلم عليه بعدد كل معلوم لك دائما أبدا. अल्लाह तबारक व ताला जा तव्हां असांजे मथां अणगणिया करम ऐं एहसान आहिनि जो अल्लाह रब ज़ुल जलाल तव्हां असांखे इशा जी निमाज़ बा जमात नसीब फरमाई ऐं उन खां पोइ क़ुर पाक जे हिन बाबरकत दर्स क़ुर जे महफ़िल में वेहण जी तौफ़ीक़ बि इनायत फरमाई। गुज़िरियल आयतुनि जे अंदरि अल्लाह तबारक व ताला यहूदिन जे ख़यानत जे उन क़िस्म जो बयान फरमायो हो जेका हू दीन में ख़यानत कंदा हुआ, जंहिंखे अरबीअ जे इस्तिलाह में ख़यानत फ़िद्दीन चइजे। दीनी एतबार सां हुननि जी ख़यानत आहे। उहा ख़यानत हे वरी नओं लफ़्ज़ अॼु कीअं चयुमि, थोरी उन जी वज़ाहत कयां। तौरात में जेका उन्हनि खे तालीम मिलियल हुई उहा चिटी करे न ॿुधाईंदा उन दौर जे मुस्लमाननि खे, ऐं वरी जेतिरियूं ॻाल्हियूं हुज़ूर सलातो वसलाम जंहिंजे मुतालिक़ तौरात में बयान थियल हुयूं उहे माण्हुनि खे बि न ॿुधाईंदा, लिकाईंदा। जे पुछबो हुन त तौरात में लिखियल आहे आख़िरी पैगम्बर ईंदो, उन जूं सिफ़तूं वस्मूं लिखियल आहिनि, पोइ तव्हां उनखे कोन था मञो। तौरात ते आलिम बि आहियो, तौरात ते अमल बि कयो था, टल कयूं त सुबुह जो मुस्लमान थी विया, शाम जो वरी काफ़िर। पोइ ॿुधायूं त असां मुस्लमाननि जे अंदरि दाख़िल थी गहराईअ में वञी ॾिठोसीं त उहे सिफ़तूं इस्लाम वारियूं जेके तौरात में मौजूदु आहिनि आख़िरी पैगम्बर जे ताबेदारनि मुस्लमाननि उहे हिन में नथियूं लभनि। तॾहिं असां वरी शाम जो फ्री हुआसीं त जीअं ॿिया माण्हू ॾिसी करे सम्झनि त हे चङा भला अहले इल्म ई अहले इल्म रखण वारा माण्हू अहले इल्म हज़रात जेके आहिनि उहे ई मुस्लमाननि सां नथा जुड़ी सघनि, चवनि था इहे सही कोन्हनि, त पोइ असां कीअं जुड़ूं। ईअं थी करे जीअं ॿिया नवां माण्हू मुस्लमान थियनि त इहा हुननि जी हुई दीनी एतबार सां ख़यानत। हक़ ऐं सच खे ज़ाहिर न पिया कनि, लिकाइनि पिया, मिक्स कनि पिया ऐं उन जा ग़लति नताइज कढनि पिया। इहो गुज़िरियल आयतुनि जो ख़ुलासो। हाणे अॼोकिन आयतुनि खां अल्लाह तबारक व ताला उन्हनि जे माली ख़यानत जो बयानु फरमायो आहे। माली एतबार सां बि हू ख़यानत कंदा हुआ। माली एतबार सां ख़यानत कीअं कंदा हुआ, ज़रा हिन आयत जे अंदरि अल्लाह तबारक व ताला हिकिड़ो ख़ाको उन्हनि जो बयानु फरमायो आहे। इन आयत जे तर्जुमे ऐं ख़ुलासे सम्झण खां पहिरियां थोरो इन्हनि आयतुनि जो पस मंज़र ज़हन में रखणो पवंदो। उहो ई आहे त हुज़ूर सलातो वसलाम जन जॾहिं अञा 40 सालनि जी उमिरि जा न थिया, नुबूअत न मिली, चूंडिजी चुका, नुबूअत न मिली, क़ुर पाक नाज़िल थियणो अञा शुरू न थियो। तेसी ताईं यहूदिन जो मुस्लमाननि सां ख़ुसूसन कुरैश कबीले वारनि सां कारोबार ॾेतियूं लेतियूं वापार हलंदो हो। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन ख़ुदि बि वापार जे एतबार सां सफ़र कयो। पोइ जॾहिं हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जे मथां हलंदे हलंदे क़ुर पाक नाज़िल थियो, हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन नुबूअत जो चिटनि लफ़्ज़नि में ऐलान कयो ऐं यहूदिन ॿुधो। पोइ यहूदिन मुखालिफ़त शुरू कई, हता के जेके मुस्लमान नवां इस्लाम में दाख़िल थींदा वञनि पिया उन्हनि ते हिननि खे चिड़ ऐं हसद ऐं साड़ थींदो वियो, मुस्लमाननि जे ख़िलाफ़ थींदा विया, मुस्लमाननि खे इस्लाम जे ख़िलाफ़ बनाइण जे लाइ बरअंगेज़ कंदा विया, उभारींदा विया, ख़िलाफ़ बनाईंदा विया, तदबीरूं सोचींदा विया। एतिरे ताईं तदबीरूं बुछड़ाईअ जूं बुराईअ जूं मुस्लमाननि खे फेराइण जूं सोचींदे हिन हद ताईं वञी पहुता जो जिन कुरैश कबीले जे माण्हुनि मां इब्तिदा में हिननि सां वापार कयो, पोइ उहे वरी हली करे उहे मुस्लमान थिया
ऐं यहूदियुनि खां घुरियऊं त बाबा असांजो माल तव्हां ॾिया, कर्ज़ रहियल आहे पुराणो जाहिलियत जे दौर वारो, जॾहिं असां पाण ख़ुदि मुस्लमान न हुयासीं, तव्हां सां वापारु हुयो, हाणे मुस्लमान थिया आहियूं, असांखे पंहिंजो कर्ज़ ॾियो। त हुननि जवाबु छा ॾिनो, जेके गैर अहले किताब आहिनि न, माना कुरैश जाहिलियत जा जेके माण्हू, उन्हनि जो हक़ जेकॾहिं असां खाई वञूं न त उन्हनि जी असांजे मथां काई पकड़ को ॾोह को हिसाबु कोन्हे। छो त इहे नऊज़ बिल्लाह ईअं चऊं त इहे ॼण त यहूदियत खां फिरी जो इस्लाम में विया, ॼण त उन्हनि जी हाणे का वैल्यू ई कान्हे का। उन्हनि जो हक़ जेकॾहिं असां ॾे रहिजी वियो त असां खाई वियासीं, खसे वियासीं, छिनी वियासीं, न ॾिनोसीं, असां सां हिसाबु कोन थींदो, गुनाह कोन्हे, हिसाबु कोन्हे। तंहिंजे करे तव्हां असां खां न घुरो। इहो हुननि हिकिड़ो पंहिंजे तरफ़ खां हरबो इहो बि हिकिड़ो बणायो त जीअं असां सां जेके ॾेती लेती कनि था, कम से कम उहे त मुस्लमान न थियनि, न त हुननि खे इहो थींदो त मुस्लमान थींदासीं त बि असांखे हक़ मिलंदो, हाणे न ॾींदासीं न, पोइ इन बहाने जे करे त भला कम से कम रुकिजी पवंदा, त बाबा जब मुस्लमान थियासीं त हक़ न मिलंदो। तंहिं करे ईअं चङा आहियूं, छो त अक्सर माण्हू माल जे करे बि त दीन छॾींदा बि आहिनि, दीन वठंदा बि आहिनि, लालच त थिए थी इंसान में। इहा सोच हुननि रखी हुई, जंहिंजे करे चवंदा हुआ त असां गैर अहले किताब खे माल न ॾींदासीं, जेकॾहिं उन्हनि जो असां वटि रहिजी बि वियो न त बि कोन ॾींदासीं। इहो आहे कारोबार जे एतबार सां हुननि जो ग़लति ज़हन। हुननि खां पुछियो वियो, छो भला हक़ त हक़ आहे न, पराओ केर बि हुजे, अॻिलो मुस्लमान हुजे या काफ़िर हुजे, बुत परस्त हुजे या केर बि हुजे, हक़ पराओ पराओ आहे, ॾियणो आहे। चवंदा असांजे किताब में इहा ॻाल्हि ईअं लिखियलु आहे, हयूं कूड़ तौरात में, माना असांजे किताब में इहा ॻाल्हि लिखियलु आहे त गैर अहले किताब जेके आहिनि न, माना यहूदियुनि खां सवाइ जेके ॿिया आहिनि, उन्हनि जो हक़ असांजो रहिजी वियो त असां कोन ॾींदासीं, कोई ॾोह बि कोन्हे असां ते, काई हिसाब का पकड़ बि कान्हे का। अल्लाह तबारक व तआला उन्हनि जे इन ग़लति दावा खे जेका कूड़ पिया हणनि अल्लाह जे ज़ात ते, उनखे रद्द कंदे फरमायो, हुज़ूर सलातो वसलाम जन सां मुखातिब थींदे पूरी काइनात जे इंसाननि खे बाख़बर बनाईंदे फरमायो, वमिन अहलिल किताब, केतिरा ई अहले किताब मां अहिड़ा अथव, इन तअमनहु बिक़िंतारिन युअद्दीही इलैक, जेकॾहिं तव्हां अमानत रखंदव उन्हनि वटि वॾो सारो माल त युअद्दीही इलैक, उहो तव्हांखे अदा कंदा वक़्त ते। अमानत रखंदव खोड़ सारो माल त बि तव्हांखे वापसि कंदा। वमिनहुम मन इन तअमनहु बिदीनारिन ला युअद्दीही इलैक, कुझु अहले किताब मां अहिड़ा बि अथव कम अकुल कम बख़्त, ये लफ़्ज़ पंहिंजी तरफ़ खां थो चवां, कुझु अहले किताब मां अहिड़ा बि अथव कम अकुल कम बख़्त, जिन खे हिकु दीनार रुॻो ॾींदव न अमानत तौर ते, उहो बि वापसि न कंदव। के अहिड़ा आहिनि जिन खे एॾो वॾो सारो माल ॾींदव त बि वापसि करे ॾींदा तव्हांखे, कुझु अहिड़ा आहिनि जिन खे हिकु दिरहम तव्हांजो अची वियो त बि वापसि न कंदा। इल्ला मा दुमत अलैहि क़ाइमा, साईं पोइ जे असांजो रुपयो बि उन्हनि ते रहिजी वियो, दिरहम हिकिड़ो त पोइ कोन मिलंदो, आख़िर पोइ कीअं वठंदासीं। अल्लाह से फरमाए इल्ला मा दुमत अलैहि क़ाइमा, जीअं तव्हां पंहिंजे मुआशिरे में वठंदा आहियो न, कॾहिं कॾहिं कंहिं माण्हूअ खां कर्ज़ वठिणो आहे हर हाल में, पोइ छा कबो आहे, जंहिंमहिल तंहिंमहिल दर ते, जंहिंमहिल तंहिंमहिल दर ते ठक ठक, जे दर ते न वेंदो त जंहिंमहिल तंहिंमहिल कॉल कबी, या व्हाट्सएप ते जंहिंमहिल तंहिंमहिल वॉइस कबो, जंहिंमहिल तंहिंमहिल मैसेज कबो, माना ॿियनि लफ़्ज़नि में हीअं चऊं त यार हिन खां कर्ज़ वठी फाथासीं, जंहिंमहिल तंहिंमहिल मथे ते चढ़े बीठो आहे, चइबो आहे। अल्लाह ताला साॻे अंदाज़ में इंसान खे सम्झाईंदे फरमायो, के त अहिड़ा आहिनि जिन खे वॾो सारो माल ॾींदव अमानत तौर ते त बि वापसि कंदा, के त अहिड़ा आहिनि जिन खे रुपयो ॾींदव दिरहम हिकिड़ो त बि वापसि कोन कंदा, हा जो उन्हनि ते मथे जे मथां चढ़िया बीठा हुजो त पोइ ॾींदा। माना उहो दिरहम बि वठण जे लाइ ईअं तव्हां पीछो कंदा ईंदव उन्हनि जो त पोइ ॾींदा, न त न ॾींदा, खाई वेंदा, हड़प करे वेंदा। ذلك بأنهم قالوا ليس علينا في الأميين سبيल, सवाल पैदा थियो सम्झण जे लाइ, ईअं छो कंदा आहिनि भला अहले किताब वारा, यहूदी ईअं छो था कनि। कुझु उन्हनि मां माल ॾियनि था, हेॾो वॾो माल आहे उन्हनि वटि कर्ज़ तौर ते मुस्लमान जो रहियल त बि ॾियनि था, के त रुपयो आहे त बि नथा ॾियनि, थोरो माल त बतरी खे ओला ॾिजे न, घणो हुजे त पोइ चइबो आहे घणो ॾेई कोन सघंदासीं तंहिं करे कोन था ॾियूं, थोरो आहे ॾेई जान छॾाए, बिल्कुलु एॾा मनहूस जो थोरो माल हुजे
तो माना वापस कौन था कभी छो करना नहीं है। अल्लाह ताला फरमायो ज़ालिक बिअन्नहुम क़ालू लैसा अलैना फिल उम्मिय्यीन सबील। इहो गुफ्तो, इहो मक़ूलो, इहो नज़रियो हिननि जो हिन जे करे हूंदो आहे। क़ालू लैसा अलैना जो चवंदा आहिनि त असांजे मथां काई ज़िमेदारी कान्हे। फिल उम्मिय्यीन सबील अनपढ़नि जे बारे में हक़ खाई वञूं त कोई गुनाह कोन्हे, कोई हिसाब कोन्हे, कोई ॾोह कोन्हे, काई पकड़ कोन्हे। जेकॾहिं अनपढ़नि जो असां कुझु खाई वञूं त लफ़्ज़ हिननि उम्मियीन जो ॻाल्हायो हो। छो ॻाल्हायो उम्मियीन जो? यादि रखिजो, तवजो खपे। अल्लाह ताला मुस्लमाननि जे मथां पंहिंजे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जे चूंड जो एहसान जॾहिं क़ुर पाक में बयानु कयो न, तॾहिं फरमायो हुव अल्लज़ी बअस फिल उम्मियीन रसूलन मिनहुम। अल्लाह उहा अहकमुल हाकिमीन ज़ात आहे जंहिं बअस फिल उम्मियीन रसूलन मिनहुम, जंहिं अनपढ़ीअ क़ौम मां हिकिड़ो चूंडियो आहे। अनपढ़ी क़ौम मां, उहा अनपढ़ी क़ौम फिल उम्मियीन जे लफ़्ज़ में जेका अल्लाह ताला बयानु फरमायो आहे कुरैश कबीले वारी आहे। थोरे वक़्त में हूअं त वठंदासीं त सॼी अरब क़ौम ईंदी, पर ख़ुसूसन कबीलो वठूं थी आहे कुरैश कबीलो। हिननि बि चयो त हिन उम्मियीन में ख़ुसूसन कुरैश कबीले जो जेकॾहिं असां वटि को हक़ रहिजी वियो त उनखे न ॾियण में, खाई वञण, खपाइण में, फॿाइण में असां ते कोई ॾोह कोन्हे। इहो बि हिननि जो ज़िद्दियत जो हिकिड़ो तरीक़ो, जंहिं ज़िद्दियत जे तरीक़े मां हिननि खे फ़ाइदो इहो हो त कम से कम पंहिंजा जेके कुरैश कबीले जा हुज़ूर जा वेझा रिश्तेदार हूंदा ऐं उन्हनि जो असां सां वापारु हूंदो त कम से कम उहे मुस्लमान न थींदा। इन भव खां त जे मुस्लमान थियासीं त वापार जा पैसा ई कोन मिलंदा, तंहिंजे करे असां ईअं चङा आहियूं। इहो बि हिकिड़ो उन्हनि जो मुस्लमान न वधनि जीअं, इन तरह सां हिकिड़ो हरबो हो। वयक़ूलून अलल्लाहिल कज़िब वहुम यअलमून। अल्लाह ताला फरमायो ऐं वरी चवनि था अल्लाह ते कूड़, कूड़ था हणनि अल्लाह ते वहुम यअलमून, हालांकि ॼाण बि अचनि त तौरात में इहा ॻाल्हि लिखियल कान्हे का। ॼाण बि अचनि त कूड़ था हणूं, ॼाणी वाणी माना कूड़ था हणनि अल्लाह ताला जी ज़ात ते। ज़ाहिरी लफ़्ज़नि जो ख़ुलासो इहो आहे जेको बयानु थी चुको, जंहिंमां ज़ाहिरी तौर ते सम्झ में आयो त यहूदी मुस्लमाननि खे इस्लाम तां फेराइण जे लाइ या मुस्लमान को नओं इस्लाम में दाख़िल न थिए उन खे रोकण जे लाइ क़िस्मी क़िस्मी हरबा पिया हलाइनि। कॾहिं दीनी एतबार सां ख़यानतूं त कॾहिं माली एतबार सां ख़यानतूं, जीअं मुस्लमान न वधनि। ज़ाहिरी ख़ुलासो आयत जो इहो आहे। पर गहरी नज़र सां जॾहिं ॾिसिजे थो त सम्झ में अचे थो क़ुर पाक नऊज़ बिल्लाह को तारीख़ जो किताब कोन्हे जो तव्हां सां मुस्लमाननि खे हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि जन जे उन ज़माने जूं 1400 साल पहिरियां वारे ज़माने जूं जेके ॻाल्हियूं यहूदियुनि जूं चालबाज़ियूं उहे असांखे अल्लाह ताला क़ुर पाक जे ज़रिए ॿुधाए थो। छा क़ुर पाक तारीख़ जो किताब आहे जो उहा पुराणी ॻाल्हि ॿुधाए असांखे तारीख़ी मालूमात थी बसि? न न न। या भला क़ुर पाक कहाणियुनि किसनि जो किताब आहे, उहो हिकिड़ो वाक़ियो किसो ॿुधाए छॾियईं बसि? न न न। क़ुर पाक निज़ाम हयात आहे। क़यामत ताईं ईंदड़ मुस्लमाननि जे लाइ हिते तालीम लिखियल आहे, सबक़ आहे। असांखे उहा अखि कान्हे जंहिं अख सां असां हितां तालीम पिराए सघूं, उहो अकुल कोन्हे, उहो इल्मु कोन्हे, उहा असां वटि जिदोजहद कोन्हे जो इन्हनि लफ़्ज़नि मां असां सबक़ हासिल करे सघूं। पोइ हाणे ज़रा इन इहे सोच ऐं फ़िक्र सां थोरी गहरी नज़र रखंदासीं इन आयतुनि जे अंदरि, गहराईअ सां ॾिठोसीं त सम्झ में आयो पराओ हक़ फॿाइण कंहिं न कंहिं बहाने सां यहूदियुनि जो कमु आहे। आयत ॾसे थी उन ज़माने जा यहूदी चवनि पिया त कुरैश कबीले वारनि जो जेकॾहिं असां ॾे हक़ रहिजी वियो त कोई हिसाब कोन्हे, काई पकड़ कोन्हे, कोई ॾोह कोन्हे। यहूदियुनि जो कमु आहे पराओ माल फॿाइण। क़ुर पाक उन्हनि जी इहा ख़ासियत बयानु करे ॿ सबक़ ॾिनो वॾा। हिकिड़ो सबक़ इहो त होशियार थिजो, यहूदियुनि सां जॾहिं बेती लेती कंदव त यहूदी अहिड़े तरह सां को न को बहानो करे तव्हांजो माल फॿाईंदा जो तव्हांखे अंदाज़ो ई न पवंदो, ख़बर ई न पवंदी। यहूदी कॾहिं बि तव्हांजा सचा दोस्त न थींदा। यहूदियुनि सां माल वापारु कंदव त ख़बरदार मतां सम्झो त वफ़ादार आहिनि, सचा आहिनि, वाइदे जी वफ़ाई कंदा। न न न न, कंहिं न कंहिं तरह सां चालबाज़ी करे माल तव्हांजो फॿाईंदा। जीअं अॼुकल्ह थिए थो न दुनिया जो आलमी लेवल ते जेको वापारु आहे हुन में पाबंदियूं आहिनि न,
केतिरनि जा ई पैसा, केतिरनि जो ई वापार, केतिरनि जो कारोबार, केतिरनि मुल्कनि ते पाबंदियूं लॻल आहिनि त तव्हां असां खां सवाइ ॿिए मुल्क जो वापार नथा करे सघो, के ॿिए शयूं ॿिए मुल्क जो नथा वठी सघो। ये कानूनी तौर ते इन गहराई हलाईंदासीं त थोरो मतिलबु आयत जे तां वधी वेंदासीं, खिंडड़ी वेंदासीं। तंहिं करे फ़िलहाल इन लफ़्ज़नि ते इक्तिफ़ा था कयूं त अलाह ताला हिकिड़ो सबक़ इहो सेखारियो आहे त जेकॾहिं यहूदियुनि सां वापार कंदो त को न को बहानो करे तव्हांजो माल फबाईंदा। हिकिड़ो सबक़ यादि रखिजो, उन्हनि सां अहिड़े क़िस्म जो वापार ई न कयो। हालांकि क़ुर पाक जे उसूल मुताबिक़ कंहिं तरह सां जेकॾहिं यहूदियुनि सां वापार कजे थो त जाइज़ बि आहे, कंहिं तरह सां जाइज़ बि आहे। उहे जाइज़ हुजण जूं शराइत ऐं ॻाल्हियूं कहिड़ियूं आहिनि, उहे ही आहिनि त असां जेकॾहिं वापार न कंदासीं त असांजी आमदनी न थींदी, आमदनी न थींदी त असांजे मुस्लमाननि जो वजूद असांजो इन्हनि जी आमदनी जे खुर्दोनोश ते रखियल आहे। असां वापार कंदासीं त मुस्लमान महफ़ूज़ रहंदा। कंहिं तरह सां मुस्लमाननि जी आबादी, मुस्लमाननि जो बचाव, मुस्लमाननि जो असलियो, मुस्लमाननि जो तहफ़ुज़, मुस्लमाननि जी कुवत जेकॾहिं असांजे वापार सां मुंसलिक आहे त कबो। पंहिंजो ॻोठु, पंहिंजो शहर, पंहिंजो इलाइक़ो, पंहिंजो मुल्क बचाइणो आहे त गैर मुस्लिम सां वापार कबो। पर अलाह ताला ख़बरदार कयो त कंहिं न कंहिं बहाने सां फबाइण जी इन्हनि में आदत हूंदी अथव, होशियारी कजो। हिकिड़ो सबक़ इहो। ॿियो सबक़ इहा आहे, इहा आदत फबाइण वारी आहे यहूदियुनि जी। ख़बरदार मथां शैतान तव्हांजे अंदरि अहिड़ियूं आदतूं पैदा करे वञे, तव्हां मुस्लमान बि सॾायो ऐं परायो माल बि फबायो। मुस्लमान बि सॾायो ऐं कंहिं न कंहिं तरह सां पराए माल खे को न को शर्त लागू करे। इनकम टैक्स वारा कीअं कंदा आहिनि, टूल टैक्स वारा कीअं कंदा आहिनि, हीअ जेका असांजी हर शइ ते रिश्वत रिश्वत रिश्वत, इहा कीअं आहे? ग़रीब खे ईअं लुटियो वेंदो, फुरियो वेंदो, को न को शर्त करे, को न को बहानो करे, कंहिं न कंहिं तरह सां। बैंक वारा पैसा जेके ॾियनि था कीअं था अॻिले खां वधीक वठनि, या जेके असांखे जेके ही मीटर लॻल आहिनि लाइट जा या गैस जा, इदारो कीअं थो असां खां वठे। अबा हिकिड़ो दफ़ो तव्हां खां मीटर जॾहिं असां हणायो आहे 5,000 10,000 भरे, त गोया के मीटर जे लाइन जी ख़र्च जेका उहो तव्हां वठी छॾियो न असां खां। हाणे हर महीने उहो लाइन जो जेको आहे टैक्स अलॻि, मीटर टैक्स अलॻि। हिकु दफ़ो जॾहिं पैसनि सां ख़रीद कयो आहे, चलो असां जेकॾहिं भला कंपनीअ खां नथा वठूं, ज़ाती पंहिंजे 5,000 में 50,000 में ख़रीद कयूं था, त बि असां ते उहो टैक्स लॻंदो, तब लॻंदो। इहे सभु साॻा ई तरीक़ा यहूदियुनि वारा कंहिं न कंहिं तरह सां माल फबाइणो आहे। अलाह ताला इन आयतुनि जे ज़रिए सां मुस्लमाननि खे बाख़बर कयो आहे। इहे यहूदियुनि जूं सिफ़तूं आहिनि, मुस्लमाननि जो, ग़रीबनि जो, अबोजनि जो माल फबाइण। तव्हां बि किथां आहियो? यहूदियुनि वारियूं सिफ़तूं अपनाए पोइ बि चओ पिया त मुस्लमान आहियो। यहूदियुनि वारियूं आदतूं पंहिंजे अंदरि रखी करे पोइ बि चओ पिया त नबीअ जा उम्मती आहियूं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। अहिड़ियूं सिफ़तूं गंदियूं अपनाए करे पोइ बि उमेद रखो था त सिफ़ारिश थींदी। अहिड़ियूं सिफ़तूं गंदियूं जेके तव्हांखे क़ुर पाक जे ज़रिए ॿुधायूं आहिनि, क़यामत ताईं ईंदड़ मुस्लमाननि जे लाइ सबक़ आहिनि। इन्हनि गंदियुनि हरकतुनि में फाथल बि आहियो, परायो माल फबायो था, कंहिं न कंहिं शर्त, कंहिं न कंहिं बहाने सां कोई जिथां आयो उतां लॻो, पोइ बि चओ था त असांजी बख़्शिश थींदी, पाण बख़्शा वेंदासीं। ईअं कोन थींदो। इहे जेकॾहिं सोचूं ऐं फ़िक्र अथव त हा असां सभु कम कंदासीं ऐं पोइ बि असांजी सिफ़ारिश थींदी, सिफ़ारिश वारी ॻाल्हि तव्हांखे ख़बर ई कान्हे। मंज़िल लदी यशफ़उ इंदहु, अलाह ताला जे मर्ज़ीअ सां थींदी सिफ़ारिश। अलाह ताला नथो ॾे इजाज़त सिफ़ारिश जी त छा कंदो? क़ुर त चवे थो जंहिंखे इजाज़त ॾींदो उहो सिफ़ारिश कंदो, ऐं सिफ़ारिश बि सभु कंहिंजी क़बूल कोन कंदो। क़ुर पाक चवे थो जंहिंजी क़बूल। अॻिले आयतुनि में चई यख़्तस्सु बिरहमतिही मन यशा, अलाह ताला जी रहमत पंहिंजे ज़ात जे हथ में आहे, ख़ासि कंदो आहे उहा रहमत जंहिंखे वणेसि उन सां ख़ासि कंदो, सभु कंहिंजे लाइ कोन्हे। इहे ॿ वॾा सबक़ मिलिया त यहूदियुनि जे वापार में जॾहिं अचो होशियार थी करे कजो, ऐं ॿियो तव्हां में अहिड़ियूं आदतूं न अचनि जो तव्हां ॾिसण में त मुस्लमान हुजो पर बाक़ी किरदार में मामलात में सभु जो सभु यहूदी वेठा हुजो, इहे तव्हां में न अचनि। ॿ सबक़ इहे। 3 नंबर ते वॾो सबक़ हीअ आहे त जंहिं माण्हू वटि न अमानत रखिजे थी, उहा अमानत हर हाल में वापसि करणी आहे, हर हाल में वापसि करणी आहे। एतिरे ताईं जो बुज़ुर्गनि लिखियो आहे पैसनि जा नोट जेकॾहिं कंहिंखे मिलिया आहिनि त उहे नोट पंहिंजे कम में आणे पोइ जॾहिं घुरूंसि तॾहिं वरी ओड़ा ई नोट ॿिया ॾे, इहा तब्दीली बि न करे। अमानत अमानत आहे, हुन में ख़यानत न करे। खाधे जी शइ आहे जेके अमानत तौर ते हुन खां पुछे, अगरि तूं हले कंहिं महिल खणंदी, जंहिं महिल तूं आहीं तंहिं महिल तोखे ॾिबो हनु आहे,
खुर्दोनोश जो शयूं आहिनि तोखे ॾिबो फ़िलहाल भलाई मां इस्तेमालु करे छॾियां खाई छॾियां जॾहिं तोखे खपे मूं वटि गोदाम आहिनि जाम आहे पोइ तॾहिं घुरिजां तोखे ॾिबी हीअ त तुंहिंजी रखी पई आहे ख़राबु थी वेंदी तुंहिंजो हक़ मूं ॾे थियो मूंखां वठिजां हा जे उहे पाण में तइ था कनि हाली खाई छॾ पोइ ॾिजां पोइ ठीकु आहे नथो चए न थो करे त उको ई ॻरी वञेसि खपी वञेसि हुनखे इस्तेमालु करणी कोन्हे इहो मसइलो बि मिलियो त अमानत हर हाल में वापसि करणी आहे पोइ चाहे कहिड़ी बि सूरत में हुजे हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन खे जॾहिं यहूदियुनि जी इहा हरकत जी ख़बर पई त चवनि था असां उम्मीन में जेके कुरैश कबीले जा माण्हू आहिनि उन्हनि जो माल खपाए वियासीं फबाए वियासीं त असांजे मथां को ॾोह कोन्हे को अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त दुश्मननि जी इहा कूड़ी हिकिड़ी दावा आहे त किताब में तौरात में लिखियल आहे त गैर अहले किताब जेके आहिनि उन्हनि जी अमानत असां वटि रहिजी वई त असां फबाए वियासीं त को हर्ज कोन्हे को इहा कूड़ी उन्हनि जी दावा आहे यादि रखो जाहिलियत जे दौर जूं सभु जो सभु ॻाल्हियूं अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो मुंहिंजे पेर जे हेठां लताड़ियूं वयूं आहिनि जाहिलियत जे दौर जूं सभु ॻाल्हियूं मुंहिंजे पेरनि जे हेठां लताड़ियूं वयूं आहिनि सवाइ अमानत जे अमानत पराई आहे कंहिंजी बि मुस्लमान जी आहे गैर मुस्लिम जी आहे कमज़ोर जी आहे ताक़तवर जी आहे मज़ूर जी आहे या सॼे जी आहे अंधे जी आहे मंडे जी आहे टुंडे जी आहे मर्द जी आहे औरत जी आहे कहिड़े बि क़बीले सां वाबस्ता रखे थो वाबस्तगी रखे थो हर माण्हूअ जी अमानत जंहिंजी बि हुनखे वापसि करणी आहे इहा ॻाल्हि सिर्फ़ु जाहिलियत जी मूं वटि अॼु बि बरक़रार आहे हाणे हितां सम्झ में आयो टियों सबक़ वॾे में वॾो ई त इस्लाम तंग नज़रिये जो मुखालिफ़ आहे चवंदा आहिनि इस्लाम तंग नज़र आहे इस्लाम तंग नज़रिये जो मुखालिफ़ आहे वॾो कुशादो नज़र आहे इस्लाम जो चवे थो मुस्लमान हुजे या गैर मुस्लिम हुजे कंहिंजी बि अमानत रखियल हुजे हुनखे वापसि कयो मिसाल ॾियां हिकिड़ो हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन खे मके जा माण्हू एॾो त अमीन सादिकुल अमीन सम्झंदा हुआ नबूवत खां पहिरियां या नबूवत खां बाद बि ईमान कोन आणींदा हुज़ूर जे मथां पर अमानतूं रखी वेंदा अमानतूं रखंदा पोइ हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जॾहिं मके खां हिजरत कई मदीने जे तरफ़ त उहे काफ़िरनि जूं यहूदियुनि जूं सभिनी जूं अमानतूं रखियल जेके हुयूं हज़रत अली रज़ी अल्लाह तआला अन्हु जन जे हवाले कयूं त अली हे वठि फलाणनि फलाणनि जूं आहिनि इहे सभु उन्हनि खे हवाले करे ॾेई पोइ तूं अचे पुॼिजां मदीने त ॾिसो हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जा सभु मुखालिफ़ आहे दुश्मनी बि कनि पिया पर जेकॾहिं न ॾियनि हा त हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन पाण उनखे क़ीमती शयूं अमानत जूं न ॾियनि हा न पर पोइ बि उनखे वापसि करे ॾिनो हितां साबित थियो त इस्लाम हर हाल में कुशादगीअ जो मज़हब आहे तंग नज़रिये खां पाक आहे कंहिंजी बि अमानत हुजे रखबी बि पर जे वठे थो त ॾिबी बि हा उहा अलॻि ॻाल्हि आहे कोई माण्हू संभालण जेतिरो क़ाबिल न आई त वठे ई न अदा तूं लख भेरा तुंहिंजो मूं ते एतमाद आहे तोखे शाबस आहे जो तूं मूं ते एतमाद करे मूं ॾे आहीं पर यार मुंहिंजो हाल जेको आहे ज़रा अहिड़ो कोन्हे को मूं वटि मुहाफ़ज़त हिफ़ाज़त न थी सघंदी छो त मुंहिंजे घर जा भाती शायदि तो मथीअ नज़र सां ॾिठा आहिनि मां पंहिंजे गहरी नज़र सां ॾिसां थो मूं वटि तुंहिंजी शइ कोन बची सघंदी ईअं करे उनखे माज़रत करे उहा ॿी ॻाल्हि आहे पर कोई रखे थो त रखबी बि ऐं कोई वठे थो त वापसि उनखे कबी बि इस्लाम तंग नज़रिये खां पाक आहे इहे 3-4 शयूं सबक़ तौर ते मिलियूं पंजो सबक़ चौथों नंबर ते ही मिलियो चौथों सबक़ ही मिलियो इमाम अबू हनीफ़ा रहमतुल्लाह अलैह इन आयत मां लिखियो आहे इल्ला मा दुमता अलैहि क़ाइमा जंहिं माण्हूअ वटि तव्हां अमानत रखो ऐं पोइ न ॾे न उनजो पीछो कयो त तव्हांखे हक़ आहे ईअं न सम्झो त बसि नथो ॾे त छॾ भला हाणे कहिड़ो कढ पां उधारा पैसा ॾिबा आहिनि पोइ नथो ॾेई सघे त ठीकु आहे भला ग़रीब आहे कर्ज़ ॾिबो आहे कंहिंखे पोइ जेकर नथो ॾेई सघे त क़ुर पाक ॾसियो आहे दादा कुझु मोहलत ॾियोसि भला जॾहिं चई ॾिजां भला थोरो थोरो करे ॾिजां जीअं कंहिं तरह सां तूं अदा करे सघीं भला जे सफ़ा ग़रीब आहे त माफ़ु करे छॾियोसि क़ुर पाक ॾसियो आहे पर अमानत जंहिं वटि रखो न हुनजो पीछो कयो था त हक़ आहे कढ लॻोसि भले जीअं मथे ते माण्हू बीठल हुजे कढ लॻोसि जेसिताईं ॾींदे न तेसिताईं न छॾींदो आहे छो जेकॾहिं न अमानत खाई वियो ऐं तव्हां छॾे ॾिनोसि मुआशिरे में इहो थींदो त अमानतूं रखी बि वञनि पोइ खाई वञनि बि वञनि अमानतूं रखी बि वञनि पोइ खाई वञनि पियूं इहो किरदारु त यहूदियुनि जो
इमाम अबू हनीफा रहमतुल्लाह अलैहि तव्हां इहो मसइलो ॿुधायो त जंहिं वटि अमानत रखो हुनजो पीछो कयो त तव्हांखे हक़ आहे, जाइज़ आहे, क़ुर पाक चवे थो। 5 नंबर ते सबक़ ही मिलियो त जंहिं ॻाल्हि जी मालूमात न हुजे उहा ॻाल्हि हरूभरू अल्लाह ताला जे ज़ात जे मथां टिपे न छॾिजे। त क़ुर में ईअं लिखियलु आहे, बसि मालूम हुजे न हुजे, ख़बर हुजे न हुजे। जीअं यहूदियुनि चयो त असांजे तौरात में इहा शइ लिखियलु आहे त जेकॾहिं ग़ैर अहले किताब हूंदो उन्हनि जो हक़ असांजे रहिजी वियो त असां खाई वञूं त को हर्ज कोन्हे, को असांजे किताब में लिखियलु आहे। हरूभरू कूड़ न हणिजे, न अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे मथां, न ख़ुदि ख़ुदा जे ज़ात जे मथां। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन ते एतिरे क़दुरु फरमायो, मन कज़ब अलैहि मुतअम्मिदन फल्यतबव्वअ मक़अदहु मिनन नार। पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, जंहिं माण्हू ॼाणी वाणी मुंहिंजे मथां कूड़ हयो उन जे लाइ मुनासिबात पंहिंजी जाइ वञी जहन्नम में बनाए त भलो अथसि। मुंहिंजे मथां कूड़ न हणे। अल्लाह जे रसूल जे मथां जेको कूड़ हणे थो त ख़ुदा जे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था उहो पंहिंजी जाइ वञी जहन्नम में बनाए। पोइ जेको न ख़ुदा जे ज़ात जे मथां कूड़ हणे, हिकिड़ी ॻाल्हि करे पोइ क़ुर में लिखियलु आहे ईअं ऐं मालूमात बि न हुजेसि, या हिकिड़े माण्हू खे ख़बर पहुचे त क़ुर में इहा ॻाल्हि कान्हे का, पर ईअं ज़ोरीअ चिपे पंहिंजी जान छॾाए वञे रुॻो कूड़ हणी, त पोइ क़ुर पाक त फरमाए थो त वयक़ूलून अलल्लाहिल कज़िब वहुम यअलमून। ऐं ॿी जॻह ते लानतुल्लाहि अलल काज़िबीन बि चयो वियो, कूड़े जे मथां ख़ुदा जी लानत आहे। त ज़ाहिरी आयतुनि खे ॾिठोसीं त माल फलाइण जी आदत यहूदियुनि में हुई, गहरी नज़र सां ॾिठोसीं त इहा आयतूं असांखे वॾो तालीम ऐं सबक़ ॾेई वियूं। असां मुस्लमाननि में यहूदियुनि वारी आदत ऐं सिफ़त न हुजणु घुरिजे। जे असां में उहे सिफ़तूं अची वियूं त पोइ ईअं थींदो ज़ाहिर में असां मुस्लमान, अंदर में सॼा जो सॼा यहूदी। लिबासुल मोमिनीन क़ुलूबुल काफ़िरीन, मुंहं जा मुस्लमान अंदर जा मुनाफ़िक। पोइ त ईअं चवांसीं, ॾिसो क़ुर पाक असांजे अंदर खे उजाड़ साफ़ करण जे लाइ बि तालीम ॾे पियो, पर अफ़सोस असां क़ुर पाक मां इहा तालीम पिराइण जे लाइ उहा गहरी नज़र कोन था रखूं। एतिरो वक़्तु कोन्हे क़ुर पाक खे सिखण जे लाइ, क़ुर पाक खे सम्झण जे लाइ असां वक़्तु कोन ॾिनो आहे। असां पंहिंजी ज़िंदगी ज़ाया कईसीं, विञाईसीं, ईअं पंहिंजो वक़्तु बेकार करे छॾियोसीं। क़ुर पाक जे वेझो हुजऊं हा त इहा मालूमात थिए। मज़ीद अल्लाह तबारक व तआला खां दुआ आहे अल्लाह पाक तव्हां असांजी बक़ाया ज़िंदगी क़ुर सां, क़ुर वारनि सां, हक़ वारनि सां नसीब फरमाए, ॿुधण ऐं ॿुधाइण खां पोइ आख़िरत जे लाइ निजात जो ज़रियो बनाए। आख़िर दावाना अल्हम्दुलिल्लाह।